इसका इसका पहचान बने पंडित जी हो कहें के पास चढ़ा होता है ठीक ना। और भी बहुत सारे सुपरस्टार के साथ इन्होंने काम किया है और कल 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 कल, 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 कल इन्होंने मेरे साथ एक देवी गीत किया है। नमस्ते। तो भैया रघुआ सबके बतला दी कि फाइनली पावर स्टार पवन भैया के देवी गीत आ रहा बा। लेकिन भैया रघुआ सबके यो बता दी कि पावर स्टार पवन सिंह के आवे के पहले खेसारी लाल यादव आ गए बनी। जी हाँ, रघुआ सबके बतला दी भैया खेसारी लाल यादव के आज गाना आ गए बा देवी सॉन्ग, जौन की भैया गाना के टाइटल बा फूल अढ़ौल। जी हाँ, वहीं पे पावर स्टार पवन भैया गाना के टाइटल बा अढ़ौल के फूल। जी हाँ, तो भैया गाना बहुत साफ सुथरा बेहतरीन बा। खेसारी लाल यादव के भी गाना जो आयल बा सब जाके सुनी देखी, प्यार आशीर्वादी काहे कि गाना भैया गाना होला उ केहू के गाना हो। लेकिन पावर स्टार पवन भैया के स्पेशल नवरात्रि सॉन्ग आई काहे कि भैया बहुत दिन बाद विनय बिहारी जी के साथ में पावर स्टार पवन भैया का देवी गीत आ रहा है। तो अगर भैया रघुआ सब देवी गीत के दीवाना बानी, पावर स्टार पवन भैया के आवाज के दीवाना बानी, तो हमारे वीडियो के लाइक और भैया चैनल के सब्सक्राइब जरूर कर दे हम। भैया आगे रघुआ सब बतला दी कि पावर स्टार पवन भैया के गाना के पोस्टर रात 12 बजे के बाद भैया आउट भैल। वहीं पर रघुआ सब बतला दी भैया कि टीजर आज शाम तक आ जाई और भैया गाना कल 100% आना ही आना है। काहे कि भैया ऐसे हम कह रहे बानी कि पावर स्टार पवन सिंह इवेंट शो के दौरान खुद कहले रही कि हमार गाना जौन की देवी गीत शूट भइल कल या परसों रघुआ सब के बीच में आ जाई। कल इन्होंने मेरे साथ एक देवी गीत किया है, कल या परसों देवी गीत आप सबके सामने रही। तो हम अनुसार कहते हैं भैया कि कल सुबह गाना आवे के पूरा चांस बा। और भैया ये गाना रहुआ सबके पावर स्टार पवन भैया की यूट्यूब ऑफिशियल चैनल पर आवे वाला जौना चैनल का भैया नाम बा माँ अमा फिल्म्स भक्ति। जी हाँ, यही चैनल पर रहुआ सबके ये गाना देखे और सुने के मिली। तो रहुआ सब कितना इंतजार करते हैं ये गाना के कमेंट करके जरूर बतला। मिले तनी अगला वीडियो, तब तक नमस्कार।